तो पटेलण एक बामण ने जीमबा को नूतो दे दियो के महाराज, आज म्हांका सुसरा जी को श्राद्ध छे, जो भोजन बठे ही करोला। तो साहब पंडित जी चलेगा। बैठ्या बैठ्या आराम कर रिया छे, बठीने रसोई तैयार हो री छे। छोरा छोरी सभी स्कूल गयोड़ा छा। पटेल कोई काम से गांव में गयोड़ो छे। पटेलण खीर बणा री छे कि पंडित जी महाराज, अबार रसोई बण जाए छे। अब खीर रोड़ती नहीं छे कि जो निमटाई लागी। तो कह छे बाबा, अबार खेत के मांयन डोली कूदी र अबार आवां छां मिनटां के मांयन के। अत्ती देर में कांई उफणैली खीर, जो फटाफट बीने रोड़ अर खट दे खेत कने ही, जो खेत की डोली के मांयने, खेत के मांयने, खाळीस के मांयने बैठ अर आपके पेट साफ कर अर आगी। भाई छोरा छोरी आगा होला स्कूल से। जंदाड़े छे जो छोरा छोरियां की छुट्टी कोई लेट होगी, लेट हुई जो छोरा छोरी आया कोनी। अब चारी मेर ने डब्बो कोनी लेर गई छी। भाई छोरा छोरी आ जाएला अर पाणी ले लेना पे डब्बा के मांयने। अब छोरा छोरी तो आया कोनी, सरम्या मरती पंडित जी ने खयो कोनी, पटेल जी भी कोनी आयो। अब कह छे कांई करां रा, डब्बा के मांयने पाणी कुण सा ल्यां? थोड़ी देर तो यां झांकती रही, अर भूलणो सुभाव छो, खट दिमाग से बाहर निकलगी। यां चूल्हा की तरफ झांकी तो खीर उफण री छी। और कह छे बा खीर उफणगी, भागी भागी जार खीर ने रोड़बा लागगी। चलो सा, बात भूल में पड़गी बिल्कुल ही। जोशी जी कह छे, पटेलण जी जल्दी कर ल्यो, बस कह छे होगी तैयार। चलो सा, खीर घाल दी नी, जलेबी घाल दी, पूड़ी घाल दी, सब्जी घाल दी नी, जो भी कुछ आइटम बणायो जो ने सारो को सारो परोस दियो। पटेलण जी खीर बहुत स्वाद, और ले ल्यो। फेर घाल दी। पटेलण जी थांकी सोगन और रसोई की बजाय पूड़ी में भी आनंद कोनी आ रियो, पुआ में भी कोनी आ रियो, जलेबी में भी कोनी आ रियो, खीर बहुत स्वाद बणाई, और ले ल्यो। चलो सा, और घाल दी। तो तीन चार बार खीर ले ली नी, और ले ल्यो, कह छे नहीं, अब फुल होगा। चलो साहब, थाने विदा कर द्यां। तो साहब टीको ईको काढ विदा करबा लागी, बी टाइम के मांयने खट याद आगी। अरे बारे कह छे जोशी जी, आ तो अन्याय होगी। हे भगवान, कठे जवाब दूंली भाई। कांई बात होगी पटेलण जी? अरे बारे के थांको जी खराब हो जाए, मैं तो कोनी कूं भाई थांको। थांकी सोगन पण म्हारो भूलणो सुभाव छे, चलार गलती कोनी करी। अर म्हारा तो दिमाग से निकलगी, थे मने तो माफी द्यो। अजी कह छे बताओ तो सही कांई बात ही। अजी कह छे थांको जी खराब हो जाएलो। कह छे कोनी, थाने म्हारी सोगन छे, बताओ। कह छे जी, मने मरोड़ी चालगी म्हारे पेट के मांयने। जो कह छे मैं देखी आवां, अबार मिनटां में आवां छां, जो मैं डब्बो तो लेर गई कोनी पाणी को। अर खेत के मांयने खट देई बैठ, आ तो गी आथ की आथ। पण आज छोरा छोरी भी छे जो आया कोनी स्कूल से। अर मैं तो यां चूल्हा ओड़ी झांकी र खीर उफणती दिखी, जो धोया कोनी छे मैं तो। अर भाग र खीर ने रोड़बा लागगी। अब जोशी जी के तन बदन में आग लागगी। बेवकूफ कहीं की, गंवार, दम भ्रष्ट कर दिया मेरा। तो साहब रोळा करतो करतो घरां ने चले गो जोशी जी। खटा में आंगळी दे दे उल्टी कर रियो, पण बा मीठी खीर निकले कोनी म्हारा बेटा का। जोशण भाग र आगी जी, कह छे जोशी जी, यां कांई कर रिया छो? कह छे आज बहुत गड़बड़ होगी, बताओ सरी कांई बात हुई? कि पूछो मत समाचार, बा पटेलण कह छे जीमबा को नूतो दे दियो मने। जो जीमबा ने गयो छो मैं, जो कह छे खार कोनी आया कांई? कह छे खूब खायो, धाप र खीर, जलेबी, पुआ र पूड़ी। बात कांई होगी? कह छे बा पून मंडी, पून मंडी कह छे मने खीर घाल दी जो म्हारो दिमाग खराब हो रियो। अरे बारे कह छे ताजुब छे, जोशी जी सुणो, बोलो, सर्दियां सर्दियां में तो खैर मैं ही कोनी दूं, पण बोलो भी राण में गर्मियां में भी कई जक पड़े छे जी। खैर स्याळे स्याळे तो मैं भी कोनी दूं, अर बा रांड छे जो बोलो कसीक, जो बोलो गर्मियां में भी कईं जक पड़ी बीने, जो धोया कोनी बोलो, कसीक लुगाई। जोशी जी देखी रहे, कहते, काय के उल्टा कर रियो जी, आप भी में मारा आड़ बैठी। आ सारे ही जाले को तो।